नावा नलोर देशेम तोरी जोहार। मनकिन उमके तोर केजाय मिंदे की नेंड मेजर ध्यानचंद जी ना पुटुल दिनाम मिंदे। आड़ मनवा देशेम ओना एजात मैदे इदेन राष्ट्रीय खेल दिनाम इंजोर वेंड माने माताल। नन आलचोर मत्तान की इंजे मेजर ध्यानचंद जी नद आत्मा बेगाय वेंड मिंदे इतके अदेन नेकाय वेड़का वायम तबने। बारितके मेतके दुनिया तगा आकितोन करसांतान गुल्ले दुनिया पुंदमता। आड़ नालु दशक ता पेरके कम ते कम 41 वर्षात पेरके मनवा भारत तोन लेयोर मरक मेयाड़ आकी करसानग वेंडे जीव तत्तान काम कित्तोर। आड़ बेचोर वेंड पदक दोरकित के वेंड आकी तग पदक इनाम दोरकोत के अचोन बेनोर वेंड मानेर मनवा देशेम तोर वेड़का आईवालेकेन मत्तोर। आड़ इत्ते ओलंपिक तग आकी तग पदक दोरकता नालु दशक ता पेरके। मीर आलचा पड़तीर की मेजर ध्यानचंद जी ओना आत्मा ओर बेगाय वेंड मिंदेर अगा ओनकिन बेचोर वेड़का आयमता। आड़ ध्यानचंद जी नद मेतके बतकाड़ करसांतान अगा मत्ता। आड़ अदेंके नेंड मनवा देशेम तोर लेयोर मनवोर मरक मेयाड़ करसनग बलम उड़ना आयमता। यायो बाबालोर बड़ करसना पेकोर मुन्ने दायमतोर इतके नेकाय वेड़का आयमता। इद वेड़का उड़ना आयमता। नन समझे मायमतान की इदे मेजर ध्यानचंद जी किन नेकाय बिड़िया श्रद्धांजलि। संगतरोरी बेचोर वेंड करसना माटा वेस इतके अचोन मनवा मुन्ने मेतके लेयोरा पीढ़ी तोपिता। आड़ लेयोरा पीढ़ी ताके नल्ल उड़ित के अचोन बेचोर बिड़िया बदलेम आयना तोपमता। लेयोरा मन बदलेम आयमता। आड़ नेंड तोर लेयोरा मन पांता तरीका तोन विड़सी मंजी बाताय पूना कियाना आलचमतोर। अड़केन बाताय कियाना आलचमतोर। नेंड तोर लेयोर मुन्नटिना बने मासी मत्तद अर्ते दायनिक तैयारिल्लेर। ओर पूना अर पाड़ना आलचमतोर। पूना जागा तगा काल बाटनिक तैयार मिंदेर। मंजिल वेंड पूना, लक्ष्यम वेंड पूना, अर बड़ पूना, आड़ आलचुड़बर पूना। ओन्टे मनते आलचित के अचोन, अदेन मारिकेन कोटो आयमतोर। पेयाल कोर्द मेहनत कियमतोर, मम उड़मतोम की इंजे चुडुन दिना मुन्नेने भारत मनवा स्पेस सेक्टर तोन कोला कित्ता, आर उड़सोरेन लेयोर पीढ़ी अद मोहकतोन पोइत्तोर। आड़ अदेना लाभाम पोइतानिक मैदे कॉलेज नग पोड़े मायनोड़ प्राइवेट सेक्टर तक काम कियनोड़ लेयोर बड़ मुन्ने वायमतोड़। आड़ नाकिंग नकाय बरोस मिंदे की वायन नेटेंते नरगे सैटेलाइट बने माता। मनवोर पोड़े मायन पेकोर, मनवा कॉलेज इनोर पेकोर, मनवा यूनिवर्सिटी तोर, लैब तक काम कियनोर पेकोर पाड़ीतोर। इलेके नेंड बड़ उड़ाट, बेदे वेंड लोना तग अनुट, बेचोर वेंड संपन्न कुटुंब तोर अयिर, पोड़े माता कुटुंब तोर अयिर, अव लोह किनग लेयोरा संगे वेहत के अचोन केतितोर की ओर तमवा कुटुंब परंपरा किन माटा ते अड़केन माटा केतितोर। नन मोदोल किंतान, मोदोल कियनग दातान। इतके अदेन कियान काम तोन मनते कियमतोर। नेंड चुडला चुडला सहाड़ नग बड़ स्टार्टअप संस्कृति पेरसमता, आड़ नन अदेन नल आयना भविष्यतोन उड़मतान। इंजे चुडुन दीना मुन्ने मनवा देशेम तक खिलौना नद माटा केंजना सोन मत्ता, उड़सोरेन मनवोर लेयोर जियांते इद माटा वत्ता, आड़ ओर बड़ मनते आलसी मंजी दुनिया ते भारत ताव खिलौना ता पहचान तोन दुनिया बेले पुंदिता। आड़ पूना पूना तरीका ते काम कियमतोर, आड़ दुनिया ते खिलौना नद नकाय बिड़िया आटुम मिंदे। 6-7 लाख करोड़ ता मार्केट आटुम मिंदे। नेंड भारत ता हिस्सा नरगे कम मिंदे, मती खिलौना बेले पाड़ना, खिलौना अड़के अड़के बेले मंदवाले, खिलौना तक पूना तरीका बेले मंदवाले, पेकोर बेले मंदान खिलौना किन मन किंतोर। नेंड मनवा देशेम तोर लेयोर अदेन आलची मंजी काम कियमतोर। संगतरोरी वेंडेनोन माटा मिंदे, अद वेड़का वसी किंता, आड़ विश्वास तोन दुर्स किंता। अद बातित के मीर वेंड पुंदाय मिंतिर बेने, बेचोड़ वेंड मना लालची ताल की आंतायरा, चले मांता, बार अय्यो, इंजोर आलची ताल मती, इंजे नन उड़मतान की, मनवा देशेम तोर लेयोर मन इंजे नेकाय नल काम कियनिक तैयार आसी काम कियमता। इद बड़ राष्ट्रम तद बिड़िया ताकत बनो मासी पेसिता। संगतरोरी इद ओलंपिक ते नकाय नल प्रभाव उड़निक दोरकता, ओलंपिक करसना मारता, इंजे पैरा ओलंपिक करसना मोदोल अत्ता। देशेम किन इद करसना ग बाताय वेंड अत्ताय, दुनिया ता उड़ित के अचोन उचुर कमे मिंदे। मती विश्वास तोन पेरसी कियनिक नकाय नल अत्ता। नेंड तोर लेयोर करसान ताने मिंदेर, आले अयो, मती अदेना संगे कलित्ता दिनसिकिन मुन्ने दायांतान बड़ उड़मतोर। अदेना इकोसिस्टम तोन बड़ उड़मतोर। अदेना ताकोत किन समझे मायमतोर। आड़ बेदे तरीका ते खुद किन जोड़ा कियाना बड़ आलचमतोर। इंजे पांता माटा किन विड़सी मंजी पूना नियम तोन पोइतमतोर। आड़ नावा देशेम तोरी, इंजे इच्चोर नलोड़ मोहका वत्ता, सोबे लोना तोरगा करसना तान बेतमतोर, मीड़े केलाट। नाकिंकी इद काम किन, इद दाका किन, कोटो आईयना की बाले, अयो। मीड़ बड़ नालेके नालचितिर की बाले। इंजे देशेम तक करसना तान कोटो आयना अयो, इदेन मनवा लोना तोरा बतकाड़ते, समाज ता बतकाड़ते, राष्ट्रम ता बतकाड़ते, गट्टिंग कीसी पाड़ना। लोन अयिर की बैदे अयिर, नार अयिर की सायर अयिर, मनवा करसना बयिल जागा निंदी मंदवाले। सोबेतोर करसना वेड़कते मंदना। आड़ मीकिंग एजाय मिंदे की नन लाल किला तिना बड़ केच मत्तान सोबेतोर कोशिश। हाँ, इंगो सोबेतोरा कोशिश। सोबेतोरा कोशिश तेने भारत नरगे पोर्रो पेदेर गड़सीता अदेना हकदार बड़ मिंदे। मेजर ध्यानचंद जी लेकोटोर अर तोहतोर अद अर ताकना मनवा जिम्मेदारी मंदवाले। नरगे वर्षा पेरके इसोन वेला वत्ता की करसान तान संगाड़ कुटुम अयिर, समाज अयिर, राज्य अयिर, राष्ट्रम अयिर, उंडोय मनते सोबेतोर जुड़े मायमतोर। नावा नलोड़ लेयोरी मनकिन इद मौकाते फायदा कोइतनिक मैदे अड़के अड़के लेकोटाव करसान तानगा बड़ा पेदेर गड़सना। नाटे नाटे नगा करसना चले मासोर मन्नीर करसना ताना खेलता विकास आता आड़ खिलाड़ी लोड़ बड़ अगाइटिना पेसीतोर। वराट मम सोबेतोर देशेम तोर इदेन पेरसी कियकाल, सोबेतोर कली मंजी इदेन मुन्ने ओयकाल। नावा नलोड़ देशेम तोरी नाड़ जन्माष्टमी ता पंडुम बड़ मिंदे, जन्माष्टमी ता पंडुम इतके भगवान श्री कृष्ण नद पुटुल दिनाम ता पंडुम। मम भगवान ता सोबे रूपकाम तोन पुत्ताल, चुडलोर कनैयाल तिना बिड़िया रूपकाम ते वायनोड़ कृष्ण एवना, शास्त्रम ता ताकोत तिना, कृष्ण ता ताकोत किन एवना, कृष्ण बेग बेग मिंदेर, मती इव माटा नन बर केतम तनितके, मती इव माटा नन बार केतम तनितके, जन्माष्टमी पंडुम ते चुडुम दिना मुन्ने ननोन नक्कय अनुभव तिना पेस्ता नावद मन की अमतकी अदेन मिकिंग केतिता। मिकिंग एजाय मिंदे बिने की इद लेंस ता 20 तारीख ते भगवान सोमनाथ मंदिर ता संगाड़ काम कीन मोदोल कित्ताल सोमनाथ मंदिर तिना 3-4 किलोमीटर जुईते भालका इंदान तीर्थम मिंदे। इद भालका तीर्थम तेने भगवान श्री कृष्ण इद भूम ते तमवा आकिरताव वेला ते मत्तोर। उंडा के उड़ित के इद लोकाम ते ओनाव लीला अगन मारेंगाड़ आसी मत्ता। सोमनाथ ट्रस्ट ताकेड़ अद मेतके क्षेत्र ताके विकास ताव नरगे काम चले मायमता। नन भालका तीर्थम तगा आड़ अगा आयनाव काम किन संगाड़ आलचोरेन मत्तान की नावा कोंडा ओन नकाय सोकिनद पुस्तक ता पोर्रो अत्ता। अद पुस्तक तोन बेनोर कोट नन मंदान लोना मुन्ने विड़सी अत्तोर। अदेनग भगवान श्री कृष्ण नाव रकरकताव रूप काम ताव फोटो मत्ता। नन अद पुस्तक ताव पन्ना किन पलटा कीसी उड़तान। अद पुस्तक आड़ अवेना फोटो किन उड़तान। आड़ अग नाकिंग मैदे ओन संदेश रासी मत्ता तान उड़तान। अदेन कोड़े मत्तांग नव मन आल्स्तकी बेनोर इद पुस्तक तोन इग विड़सी अत्तोर ओना संगे कलीतान। नाव ऑफिस तोर ओना पतकित्तोर निमनेटिन ओनकिन कल्याणिक करंगतान आड़ वेहतान। अदेना पेदेर मत्ता जदुरानी दासी। अद अमेरिका तग मंता, अमेरिका तग पुट्टा, अमेरिका तगान तेरस्ता। जदुरानी दासी जी इस्कान ते जुड़े मासी मिंदे, हरे कृष्ण मूवमेंट ते कली मिंदे, आड़ अदेना ओन बिड़िया विशेषता इद मिंदे की पूजा पाठ ता काम नकाय कींता। मीड़ पुत्तिरे की इंजे रेंड दिनात पेरके 1 सितंबर ते इस्कान संस्था तोर संस्थापक श्री प्रभुपाद स्वामी जी नद 125 वर्षात्ता जयंती मिंदे। जदुरानी दासी जी इदे काम ता मैदे भारत तग वत्ता। नावा मुन्ने सोबेड़ बिड़िया सवाल इद मत्ता की अदेना पुटुल जागा अमेरिका ते मिंदे, अद भारत तोरा इचोर जुई मिंदे, अद बेले श्री कृष्ण भगवान ता इचोर नेलटा चापा वाड़मता। नना अदेन संगे नरगे जेल वेहची मत्तान मती अदेना माटाकिन उचूर मीकिन वड़ केंज कियना तियार मिंदेन। जदुरानी जी, हरे कृष्ण। नन नीवा पुस्तकता छापाकिन उड़तान, निम माकिन केंजनोड़किन केलाकी काम निम बेले कियमती? इतके भक्ति पूजा पाठता वेहचते उंड माटा रास्तद मिंदे। अद केतिता की बेले इद कामतद मन आलचुड़ते आईवो। मुन्नेटव वैदिक शास्त्रमते वायमुंता। ब्रह्म संहिता लेंकेन। वे ओंकाराय पतितम स्किलतम सिकंद। वृंदावन तोर गोस्वामी तिना भगवान ब्रह्मा खुजते ईश्वरः परमः कृष्णः सच्चिदानंद विग्रह। बाले वोर उसुड़तोन ओंतोर। ओनव सोब्बे आलचुड़ बेद्दय वेंड दूसर आलचुड़ आड़ श्रीमद् भागवतम तमयदे बाले काम कींता। बरह पींड नटवरपु कणयो कणिकार। सोब्बे वोर तमवा केवकीना ओंड फुंगार करदीतोर। वोर तमवा कमलता छापा पाड़ीतोर। वृंदावनता बूमतग काल वाटीतोर। गोड़कीन तमवा महिमातोन केतीतोर। ओना उसुड़ सोब्बे तकदीरता जीवा कालीन बुद्ध अकोलकीन नल कीसी इंता। इव मेतके मुन्नेटव वैदिक शास्त्रकीन वे। आड़ इव शास्त्रकीन बल्लमे परलोक तीना वाया मुंता। आड़ ओचोर पूजा कियानोड़ इदेन पोइता मुंतोर। अदे ओरद ताकोत। आड़ अदेना इद बलम। इद नावा ताकोत बिल्कुम अयो। जदुरानी जी, नायग नीकिंग मैदे रकरकता सवाली मिंदे। 1966 तीना ओंडाके 1976 तीना निम नरगे जैल तीना भारत ते जुड़े मासी मिंदेन। निम नाकिंग केता पड़देतीन की बा भारत नीकिंग मैदे बेचोर महत्व मिंदे? प्रधानमंत्री जी, नाकिंग मैदे भारतता नरगे महत्व मिंदे। नन चुडुन नेटिन मुन्ने माननीय राष्ट्रपति जीकिन संगे केच्चोर मत्तन की भारत तकनीकी पूना विकासते नरगे मुन्ने एवता। आड़ ट्विटर, आड़ इंस्टाग्राम, आड़ फोन, आड़ बिड़िया बिड़िया बिल्डिंगी इचोरनल सुविधाता संगे मेहनततोन नक्कय नल पड़ी आया मुंता। मती नाकिंग एजा मिंदे की इद भारतता असल महिमा अयो। इद भारततोन गौरवशाली बना कींता। अद इद की कृष्ण भगवान खुद इग्गा प्रकट आसी मत्तोर। सोब्बे अवतारी इग्गा प्रकट अत्तोर। भगवान राम इग्ग वत्तोर। सोब्बे पवित्र कुयेड़ इग्गा मिंदे। वैष्णव संस्कृतितव सोब्बे पवित्र जागा इग्गा मिंदे। आड़ अद्देंके भारतता वृंदावन इद ब्रह्मांडते सोब्बेड़क महत्वपूर्ण जागा। वृंदावन सोब्बे बैकुंठ ग्रहनद स्रोत, द्वारिकाता स्रोत, सोब्बे भौतिक निर्माणता स्रोत। अद्देंके नन भारततोन नरगे मया कित्तन। धन्यवाद जदुरानी जी, हरे कृष्ण। संगतरोरी, दुनियातोर नेंड भारतता पूजा पाठ आर दर्शनतोन इचोन आलसीतोर इतके मनवा बर जिम्मेदारी की मनाल मनवा परंपराकिन मुन्ने ओयकाल, मम मनवा पंडुमकिन मानेम आयकाल, अवेना वैज्ञानिकताकिन समझेम आयकाल, अदेना पेरकेटा माटाकिन समझेम आयकाल। इचोरे अयो सोब्बे पंडुमकनगा बेद्दय बेद संदेश माटा मिंदेगे, बेद्दय बेद रखा मिंदेगे। मनकिन अवेन पुंदनार मानेम आयनार। आड़ वायान पीड़िता मैदे अवेन मुन्ने पेरसी कियनार। नना वेंडनोंते सोब्बे देशेमतोर जन्माष्टमी पंडुमता नरगे नरगे शुभकामना इयमतान। नावा नल्लोर देशेमतोरी इद कोरोना बीमारता वेलाते साफ सफाता माटा संगाट नाकिन बेचोर माटा वेहतना मत्ता अद उचूर कम मत्ता। नाकिन मन्नत्ता की स्वच्छता अभियानतोन उचूर वेंड मारंगाना दइयो राष्ट्रमतोन पाड़ानिक मैदे सोबेतोरा कोशिश बेले सोबेतोरा विकास कींता अवेना उदाहरणी मनकिन प्रेरणा इंता। आड़ बाताय नलक यनिक ओन पूना बल्लाम इंता। पूना विश्वास नीतिता। मनो संकल्पकिन दुरुस्त कींता। ममिद नेकाय नल पुंदाम तालकी स्वच्छ भारत अभियानता माटा वत्क्याचोन इंदौरता पेदेर मुन्ने वांताय। बारितके इंदौर साफ सफाता कामता संगाड़ ओंड अड़केन पेदेर गड़स्ता। आड़ इंदौरता मंदनोड़ मुल्किन नेकाय नल इंजोर केतवाले। मनवा इंदौर नरगे वर्षा तीना स्वच्छ भारत रैंकिंग तगा सोबेड़ मुन्ने ओंड नंबरते बने मासी मिंदे। इंजे इंदौर तगा मंदनोड़ स्वच्छ भारतता इद ओंड नंबर तच मंजी उद्दी मंदनिक इल्लेर ओर मुन्ने दायनिक काल वाटमतोर। बाताय पूना कियनद आलचमतोर। आड़ ओर वाटर प्लस सिटी इंदनद पाड़िस मंजी तासनिक नकाय काम कियमतोर। वाटर प्लस सिटी इतके इसोंता सहाड़ की अगा नल कीवा लेवा बेदे वेंड एरदोन सोबेड़ ईवोर। अगा मंदनोर खुद तमाक मुन्ने वासी तमवा एर दायान कोदरा नगा सीवर लाइन कीन जोड़ा कित्तोर। स्वच्छता अभियान वेंड चला कित्तोर। आड़ अदेके मैदे सरस्वती आड़ काना कुयेड़ की नगा दायान गंदा एर वेंड कम मत्ता। आड़ नल सुधरे मत्ता, उड़नायमता। नेंड इंजे मनवा आजादी ता अमृत महोत्सव इंदान पंडु माने मायमतल इतके मनकिन एजा तासना की स्वच्छ भारत अभियान ता क्रिया संकल्प किन मनकिन जम्मे आयना अयो। मनवा देशेम ते दीबे साइड वाटर प्लस सिटी अतके अचोन साफ सफा पेरसिता। मनवा कुयेड़क बड़ सफा अंता। आड़ एर नेच तासनिक जिम्मेदारी मंदनिक बड़ तियार आताल। संगतरोरी नव मुन्ने उंड उदाहरण बिहार ते मधुबनी तिना वत्ता। मधुबनी तोर डॉक्टर राजेंद्र प्रसाद कृषि विश्वविद्यालय आड़ अगटा कृषि विज्ञान केंद्र संगे काली ओन नलोड़ कोशिश कित्तोर। इदेना लाभाम किसान लोग आयमता। इदेन संगे स्वच्छ भारत अभियान तोन बड़ा पूना ताकोत दोरकमता। विश्वविद्यालय कॉलेज ता इद काम ता पेदेड़ सुकेत मॉडल। सुकेत मॉडल ता काम इद की अद नाटेनक प्रदूषण तोन कम कींता। इद मॉडल ते नाटेनोर किसान लोरगाड़ पेंडा आड़ बेड़ा तीना, लोना तीना पेसान कचरा तोग ओंडोय अग्गा जमा कीसी आड़ अवेन बदुल ते नाटेनोर गैस सिलेंडर तमैदे पैसा इयमतोर। नाटेनग जमात तोग तोन एड़ी पुड़किना कत पाड़ान काम आयमता इतके सुकेत मॉडल ताव नालू लाभाम तोपमता। ओंडा के नार प्रदूषण ते बचे मायमता, दूसरा ता के गंदा कम मायमता। आड़ नाटेनोर गैस सिलेंडर तमैदे पैसा दोरकमता, आड़ नाटेन किसान लोर खत दोरकमता। मीड़ आलचाट इसोंता कोशिशी मनवा नाटेन कीना ताकोत पेरसी किया पड़दिता। इद्दे कोनी आत्मनिर्भरता माटा। नन देशेम ता सोबे पंचायत कीन केतितान की इले बाताय कियाना और बड़ तमवा नारते जरूर आलचना। आड़ संगतरोरी मनाल बेदय वेंड काम तोन कियानिक तियार आताल, अदेन कितकियाचोन जरूर सफल आताल। इंजी उड़ाट मनवा तमिलनाडु ता शिवगंगा जिला ते काजीरंगाल पंचायत, उड़ाट इद चुडिला पंचायत बाले काम कित्ता। अगा मीकिंग तोकते जाकी पाड़ान काम ता मॉडल उड़ानिक दोरकिता, अगटोर मानेर कली मंजी तोकते बिजली पुटी कियानाल ओन प्रोजेक्ट तमवा नाटेनग पाड़तोर। मेतके नारदे तोक जमात के अदेन संगे बिजली पुटमता आड़ नेइता तोकते पुड़किन जुई कियान मत पाड़िस बड़ बम्मान काम आयमता। नाटेन इद पावर प्लांट ते दिन्नाल 2 टन तोक काम ते वायमता। इदेन संगे पुटान बिजली नाटेनग रोड ते लाइटी पोते कियान काम वायमता। इदेन मैदे पंचायत ता पैसा बचे मायमता, अदे बचे मत्ता पैसा दूसर विकास काम ता मैदे काम वायमता। इंजे नाकिंग केलाट तमिलनाडु ता शिवगंगा जिला ता इद चुडिला पंचायत सोबे देशेम तोरकिन बाताय नल कियान नेरसी कियमता की कीवो। नेक्कय नल काम कित्तोर अगटोर। नावा नेलोर देशेम तोरी मंता माटते इंजे भारत सीमा एवनाय मिंदे इले इल्ले। दुनिया ता अड़के अड़के चेपाना के मन की बात मंता माटता पुंदमतोर आड़ दूसर देशेम तगा मंदनोड़ मनवोर भारतीय समुदाय ओर बड़ नाकिंग पूना पूना माटाकिन केचोरेन मंतोर। आड़ नाकिंग बड़ बेचुड़ बेचुड़ मंता माटाते दूसर तक चले मायना कार्यक्रम ता माटाकिन मीवा संगे वेहतना नल लगे माता। नेंड बड़ नन मीकिंग आसोन तोरे चुडुन मानेर किन केंज किंतन मती अदेन मुन्ने नन मीकिंग ओन ऑडियो लेंग केंज किंतन। कुचुर दियांते केंजाट। Radio Unity 90 FM. Radio Unity 90 FM. नमो नमः सर्वेभ्यः। मम नाम गंगा। भवन्तु शृण्वन्तु रेडियो यूनिटी 90 FM, एक भारत श्रेष्ठ भारत। अहम् एकता मूर्तियाः मार्गदर्शिका एवं रेडियो यूनिटी माध्यमे RJ अस्मि। अद्य संस्कृतदिनम् अस्ति। सर्वेभ्यः बहवः शुभकामनाएं अस्ति। सरदार वल्लभभाई पटेल महोदयस्य लौहपुरुषः इति उच्यते। 2013तमे वर्षे लौहसंग्रहस्य अभियानं प्रारब्धम्। 134 टन परिमितं लोहस्य गलनं कृतम्। झारखण्डस्य एकः कृषकः मुद्गरस्य दानं कृतवान्। भवन्तु शृण्वन्तु रेडियो यूनिटी 90 एफएम, एक भारत श्रेष्ठ भारत। Radio Unity 90 FM. Radio Unity 90 FM. संगतरोरी भाषातोन मीड़ समझे मत्तीरे बेने, इद रेडियो तक संस्कृत ते वेहतम तोर आड़ वेहतान तान पेदेर आरजे गंगा। आरजे गंगा गुजरात ते रेडियो जाकिस्ता ग्रुप मेंबर ते मिंदेर। अवेना संगतोर बड़ मिंदेर। आरजे नीलम, आरजे गुरु, आड़ आरजे हेताल। वेर सोबेतोर कली गुजरात ते केवड़िया तगा इद वेला ते संस्कृत भाषा ता मान पेरसी कियाना काम कियम तोर। आड़ मीकिंग एजाय मिंदे की वेर केवड़िया इतके दुनिया ता सोबेड़ का डेंग मूर्ति मनवा देशम ता गौरव स्टैच्यू ऑफ यूनिटी मंदान जागता केवड़िया तोन केतम तान। आड़ वेर सोबेतोर रेडियो जाकीस की ओंडोयते नरगे काम कीन कीन तोर। ओर गाइड इतके अर केतान काम ता सेवा बड़ कीन तोर। आड़ संगे संगेन कम्युनिटी रेडियो, रेडियो यूनिटी 90 एफएम ता संचालन बड़ कीन तोर। वेर तम्व केंजनोड़ किन संगे संस्कृत भाषा ते वेहती तोर। ओर किन संस्कृत भाषा ते जानकारी केती तोर। संगतरोरी मन्नगा संस्कृत ता संगाड़ केत्तद मिंदे, अमृतम संस्कृतम मित्र सरसम सरलम स्वचः एकता मूलकम राष्ट्रे ज्ञान विज्ञान पोषकम। इतके मनवा संस्कृत भाषा केंजनिक बड़ नल आड़ सरल बड़ मिंदे। संस्कृत तम्व आलचूड़, तम्व साहित्य ता संगाड़ ज्ञान विज्ञान आड़ राष्ट्र ता एकता तोन बड़ पेरसी कींता, अदेन दुरुस्त कींता। संस्कृत साहित्य ते मानवता आड़ ज्ञान ता इसोन ता नल दिन सूड़नांता की बेदेन वेंड तमाके तिंगना काम किया पड़दीता। इंजे इंजे नाकिन इसोन तोर पुंदना दोरकता ओर दूसर देशेम ते संस्कृत पोड़ा कियान काम बड़ा कियम तोर। इसोन तोरे ओरतुर श्रीमान रटगर कोर्टेन हास्ट इंदान पेदेड़ तोड़ आयरलैंड तगा संस्कृत तोर नक्काय पुंदनोड़ नक्काय बुद्ध तोर गुर्जी अगा पेकोर किन संस्कृत पोड़ा किन तोर। ईके मनाके पूरब चेपता के भारत आड़ थाईलैंड ता नड़मा सांस्कृतिक संबंध किन दुरुस्त कियनिक संस्कृत भाषा नक्काय काम वायमता। डॉक्टर चिरापत प्रपंड विद्या आड़ डॉक्टर कुसमा रक्षामणि वेर इरविर थाईलैंड देशेम तग संस्कृत भाषा ता प्रचार प्रसार कियान काम नक्काय नला कियम तोर। ओर थाई आड़ संस्कृत तोन काल्पी साहित्य पुस्तक बड़ पाड़तोर। ईसोन तोरे ओरतुर प्रोफेसर मिंदेर श्रीमान बोरिस झाकरिन रूस तग मास्को स्टेट यूनिवर्सिटी तग ओर संस्कृत कोड़ा किंतोर। ओर नरगे खोजाकारी कामी आड़ पुस्तकी वेंड रास्तोर। ओर नरगे पुस्तकी नग संस्कृत ते रूसी भाषा ते अनुवाद काम बड़ कित्तोर। इलेकेन सिडनी संस्कृत स्कूल ऑस्ट्रेलिया संस्था ते बड़ पेकोर किंग संस्कृत भाषा तोन पोड़ा कियमतोर। इव स्कूली पोड़े मायान पेकोर किंग मैदे संस्कृत ग्रामर कैंप, संस्कृत नाटक आड़ संस्कृत दिवस लेकोटाव कार्यक्रमी बड़ कींतोर। संगतरोरी इंजे इंजे नेटिन ते अत्ता कोशिशी संगे संस्कृत मैदे ओन पूना जागरता वत्ता। इंजे समया मिंदे की इद काम ते अपुन कोशिश किन पेरसी कियनात, मनवा मुनेटा विरासत किन नल तासनात, पूना वायान पीढ़ी किन इयनात, मनवा सोबे तोरा जिम्मेदारी मंदवाले। आड़ वायान पीढ़ी ता इवेन पोर्रो हकदार बड़ मिंदे। इंजे नल वेला मिंदे की इव काम किन मैदे बड़ सोबे तोरा कोशिशी पेरसवाले। संगतरोरी मीड़वेंड ईसोन काम कियनोड़ा मानेड़ किन पुंदा मुंतिड़ित के ईसोन तोर जानकारी मियग मिंदित के सेलिब्रेटिंग संस्कृत इंदान वेबसाइट ते सोशल मीडिया तग ओराव पेदेड़ अड़केन वाटाड़। नावन नलड़ देशेम तोरी वायनाव चुडुन दीनाम पेरकेने विश्वकर्मा जयंती बड़ वायमता। भगवान विश्वकर्मा किन मन्नग मेतके दुनियात मैदे नरगे शक्ति मंदान देवुड़ इंजोर माने मातोर। अद बड़ तम्व सामर्थ्य हिसाब ते बेदय जाकितोन पाड़िता। चीले मीका कोटनत काम अय्यीर, सॉफ्टवेयर ता काम अय्यीर, सैटेलाइट अय्यीर, इव मेतके भगवान विश्वकर्मा नद प्रकट आयनदे काम। दुनिया तक स्किल ता पहचान नेंड पूना तरीका ते आयमता मती मनवोर ऋषि मुनिलोर हजार वर्षा मुनेटिना स्किल आड़ स्केल हिसाब तेने जोर इत्तोड़। ओर स्किल किन, कलाकारी किन, देवुड़ की माने मायन हिसाब ते जोड़ा कीसी मनवा बतकाड़ता इस्सा पाड़िस इत्तोर। मनवा वेद पुराण हिसाब ते बड़ नरगे सूक्त भगवान विश्वकर्मा किन समर्पित कित्तोर। इद दुनिया तक बेचोर वेंड बिड़िया पड़ंग अत्ता मिंदे, बेव वेंड पूना आड़ बिड़िया काम अत्ता मिंदे, मनवा धर्म शास्त्र नग भगवान विश्वकर्मा नदे पेद्देर अत्तद मिंदे। ईसोन ईसोन तद चीना की दुनिया तक बाताय वेंड पूना अतके अद स्किल हिसाब तेने आंता। भगवान विश्वकर्मा ना जयंती आड़ ओना पूजा ता मैदे इवे सोबे आलचूड़ मिंदे। आड़ मनवा शास्त्र नगा इद वेंड केत्तद मिंदे की विश्वस्य कृते यस्य कर्म व्यापारः सः विश्वकर्मा। इतके बाताय वेंड इद सृष्टि तोन आड़ पाड़ना संगे जुड़े मासी पड़ी कींता। अदे विश्वकर्मा। मनवा धर्म शास्त्रम नगा, मनवा बोकते बोकते पाड़नाव बेचोर वेंड पड़ंग कलाकारीर मिंदेर, ओर भगवान विश्वकर्मा किन मुनिटी नाय माने मासोरेन मिंदेर। ओर मनोत के बतकाड़ तोन आलचनिक बड़ आईवा लेकेन मंता, मीड़ आलची उड़ाट, नीवा लोना तक बिजली संगाड़ बाताय तिपाल वत क्याचोन, अदेन नलकियन ओर मिस्त्री दोरकोत के बेचोर तिपाल आंता। नीवा मुन्ने बेचोर बिड़िया तिपाल वांता। मनवा बतकाड़ ईसोंता नरगे पड़ंग हिसाब तेने चले मायंता। मीड़ मीवा बोकते बोकते उड़ाट, लोहा ता काम कियनोड़ अय्येड़, तोड़दे कुंडा मीका पाड़नोड़ अय्येड़, बड़ई काम कियनोड़ अय्येड़, बिजली काम कियनोड़ अय्येड़, लोह की नग रंग पेंट ओकान काम कियनोड़ अय्येड़, साफ सफाता काम कियनोड़ अय्येड़, इलो के मोबाइल लैपटॉप सुधरा कियन काम कियनोड़ अय्येड़, वेर सोबे तोर तमवा पड़ी तमैदेने पुंदनिक आंतोर। इंजड़ा हिसाब ते ओर वेंड विश्वकर्मा देवुड़ तोने माने मायनोड़ मती संगतरोरी इदेना वेंडनोन हिसाब बड़ मिंदे, अद बेचुड़ बेचुड़ चिंता बड़ किया पड़दिता। इद देशेम ता संस्कृति बतकाड़, परंपरा, आलचूड़, काम कियान कलाकारी तोन भगवान विश्वकर्मा संगे जोड़ा कीसी इत्तोर, अग स्थिति बेले बदले मत्ता। ओन समयते मनवा कुटुंब ता बतकाड़, समाज ता बतकाड़, राष्ट्रम ता बतकाड़ ते नरगे बिड़िया प्रभाव मंता। मती मनाल गुलाम मत्तते इद काम कीन कलाकारी तोन सम्मान इयना कामुचूर माई मत्ता। आलचूड़ इले अत्ता की इसोन कलाकारी काम तोरा काम कीन चुडला समझे मासोर मत्तोर। आड़ इंजी उड़ाट गुल्ले दुनिया सोब्बेड़ कई दीबे इसोन कलाकारी हुनर कीन नल मुन्ने ओयान काम कियमता। भगवान विश्वकर्मा पूजा बड़ सिरो पोर्रो पोर्रो तोहतनी कయ్యో, मनकिन हुनर कलाकारी किन सम्मान इयना, कलाकारी नेरसनिक मेहनत कियना आटिता, बेचुड़ वेन मम बाताय पूना काम कितके, बाताय इले कियना की, अदेन संगे समाज किन सहायता आया वाले, लाभम आया वाले, बतकाड़ नल्ला आया वाले, अचुटे मनवा विश्वकर्मा भगवान ता पूजा कियना सफल आंता। नेंड दुनिया तक कलाकारी मानेर किन मोहका दोरकान कमी इल्ले, मुन्ने ओयनाव सोबे अर नेंड कलाकारी नेर्स्तर ओरा मैदेने तियार आयमता। अदेंग वराट इत्तेप मनल भगवान विश्वकर्मानत पूजा मनते माने मासोरेन ओनाव संदेश किन बड़ मनवा बतकाड़ते ततकाल मनवा पूजा ता भावम इदे वाया वाले की मम कलाकारी स्किल ता महत्व तोन पुंदकाल आड़ ओरा संगे बेनोड़ वेन काम कियनोड़ मिंदेर इतके ओनकिन बड़ सम्मान इयकाल। नावा नलोड़ देशेम तोरी इद समया आजादी ता 75 वर्ष अत्ता, वर्षा चले मायमता, इद वर्षा इतके मनकिन दिन्नाल पूना संकल्पिन पोइतनाद, पूना काम किन आलचनाद, आड़ बाताय पूना कियनिक मुन्ने ताकनाद। मनवा भारत आजादी ता 100 वर्षा पूरा कितक्याचोन अचुटे मनवा इव किरिया, इव संकल्पी अदेना सफल अत्ता तोपिता। अदेके मनकिन इद मोहकतोन आयन दाई अनद अयो, इदेना नरगे मनकिन मेहनत किसी तोड़ आयनाद, आड़ इव कोशिश ता नडुमेन मनकिन वेंडनोन माटतोन एजता सनाद। दवाई बड़ा, नियम किन माने मायनाद बड़ा। देशेम तगा 62 करोड़ ते बड़ दीबे वैक्सीन टीका उज मानेर किन इंजेवना लगे मत्ता। मती मनकिन जागरता ते मंदनाद आड़ अट्टे कित्ता लेकेन बेचुड़ वेन मीड़ पूना बाताय काम कितक्याचोन, आलचितक्याचोन, अदे नग नाकिंग बड़ काल्पी कीमुट। नन मीवा चिट्टी आड़ रासी लोहतनाव तानकिन अर उड़सोर मंतान इद्दे कामना संगेन मीड़ सोबेतोर वायनाव पंडुम कीनाव बड़ वेंडनोन ते नरगे बधाई पीना पीना केन धन्यवाद।